राम राम सा। तो मैं आज आपने नाग पंचमी री कहानी सुणाऊं। नाग पंचमी और काले सोमवार दोनों जोग और संजोग हाथे ढूकिया है। तो बहुत ही बढ़िया सावण रो सोमवार और नाग पंचमी कई सालां में आ दोनों ही हाथे ढूकिया है। तो बहुत ही बढ़िया पवित्र दिन है। काले व्रत राखणा है। सावण को तीसरो सोमवार है और नाग पंचमी है। नाग देवता की पूजा और शंकर भगवान की पूजा हो जी। तो नाग देवता है जेका शिव जी के, महादेव डोकरे के गले को सिणगार है और नाग पंचमी रो दिन है। तो मैं एक नाग पंचमी री कहानी सुणाऊं, बड़े प्रेम ऊं कहानी सुणता रहियो और वीडियो म्हारो एंड तक देखोला तो आपने वास्ता के मो नाग पंचमी की कई कहानी है आपने सारांश मिलेला। और आप नया मेहमान चैनल माथे पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइबर करियो, घंटी वालो बटन दबाइयो और कमेंट कर जरूर बताइयो म्हारा वीडियो आपने केड़ाक लागे। तो अब मैं एक नाग पंचमी री कहानी सुणाऊं। कई है, एक गांव के मां एक सेठ जी हा। सेठ जी हा जको वा सेठ जी के पांच बेटा हा, पांच बेटा और पांच ही बहुआ ही। तो सावण रो महीनो हो, सावण रे महीने रे मो तीज त्योहार आवे है, गोगा नमी आवे है धके। तो एक दिन सासू जी बोलिया के बहुओं ने कहो बेटा पीली लेर आवो और भाई घर अछूतो करो, नीपो हो, तीज आवे है, कोन जी जन्माष्टमी आवे है और गोगा नमी आवे है, त्योहार है, तो घर अछूतो करो। आजकल तो देखो सा टाइलों होगी है, घर पक्का है दुनिया के। पहला की टाइम में खंदेड़े में पीली ला मिट्टी और गाय के गोबर ऊं आंगणा और घर नीप और अछूतो करता, लेव नीपता। तो इण वास्ते हेठाणी आपकी बींदणियों ने कहो, बेटा आप जो जको पीली लेर आवो। पीली लावण वास्ते बींदणियों पांचों ही कुंडा ले लिया, खुरपी ले ली पीली खोदण वास्ते और पांचों ही मिट्टी लावण ने गी परी। तो ज्यों ही जार खंदेड़े के मो पांचों ही देरोणियों जेठोणियों रिल मिल आपके खंदेड़े के मो पीली खोदे। पीली खोदे ही जिते ने खोदते खोदते देखो सा चौमासो है, जिनावर फिरता रहे, जिते ने एक सर्प देवता आ गया। नाग आयो और का वा मोटोड़ा जेठोणी पीली खोदे हा, खोदता खोदता बा हाथ में खुरपी ही, खुरपी लेर नाठा नाग ने मारण वास्ते। नाग ने मारण वास्ते नाठा तो पांच देरोणी जेठोणी ही, जको सबऊं छोटकी बींदणी है, पीरवास में भाई, माँ, बाप की नी हो। तो बा थोड़ी दयालु ज्यादा ही छोटकी बींदणी, धर्म करती, जीव जंतु को, मतलब इन दया भाव ज्यादा हो। तो छोटकी बींदणी देरोणी बोली के नहीं, नहीं, भाभी सा, भाभी सा, रुको, रुको। के क्यों? तो के सर्प देवता है, अण के गुन्नो करियो बा आपणे आमणो, और जावण दो कनी, क्यों मारो के? तो वा जेठोणी भी रुक गया, के इयो के हाँ मत मारो, इन बा आपणे जावण दो। तो वा बो यूं कर परो हाप हो जको खंदेड़े कनो थोड़ो अळगो जा परो और एक मोटो दरखत हो, दरखत के गुंडों के मो बैठ गयो। गुंडा में बैठियो तो बे पीली का कुंडा भर और देरोणियों जेठोणियों रवाने होई। जकी टेम छोटूड़ी देरोणी कह्यो के सांप देवता थे अठ बैठा रहो, मैं थारे दूध भरन कटोरो लेर आऊं। तो वा सांप देवता हूँ वादो कर लियो, वादो करियो जो सांप देवता तो बठ बैठा रिया पेड़ के गुंडों के मो, बे आपके देरोणी जेठोणी घरे गी परी। और घरे गी जिना देखो के जीव का जंजाल है, घरे धन है, बीत है, काम है, काज है, टाबर है, टूबर है, हऊ है, होरा है, हर लुगाई के धंधो घणो होया करे, जीव अड़ू जुड़ू ही रे। तो वा घरे गी जिना बा के है के देरोणी ही जकी हाप ने तो भूल गई, सर्प देवता ने भूल गई। दूजोड़े दिन सुबह होयो और का भळे बे, मतलब पीली वास्ते रवाने होई, का याद आयो रे, ओहो, काले मैं सांप हूँ वादो करन आई, मैं के सांप देवता थे अठ बैठ जियो, थारे मैं दूध लेन आऊं कटोरो भर। तो वा, चलो कोई बात नी, आज ले लूं, बित है तो पी ले ही, नी है तो वा गया परेला। देरोणी आपके कटोरे में मिश्री घाल दी और कटोरे में काचो दूध घाल दियो। दूध घाल परो ना आपके देरोणी जेठोणी हाथे भळे पाछी पीली लावण जाती री। पीली लावण ने गी जना सांप देवता तो बे बठे बैठा बीने अडीकिया, फण करुड़ो, गुस्सो आवड़ो और दूध ने अडीकिया। दूध ने अडीकिया जना देरोणी ले जा परो और बा छोटकी बींदणी हेठों के जकी के, लो के सांप देवता, भाई, मैं तो काले भूल गई लावणो और आज लेन आई हूँ। तो सांप देवता ने गुस्सो आवड़ो हो के ए बाई, थने मैं डचूं अर, क्योंके तू मने काले डटबेणान गी, मैं भूखो प्यासो थारी बाट जोई, मैं के दूध लेन आवे, और आज मैं तने डचूं अर, पण तैं कह दियो भाई। भाई केवणे हूँ मतलब इतो दोष टल गयो, पण मैं हमें थने नी डचूंला के। तो वा के भाई मैं तो भूल गई, घर के धंधो आगे, घरे गी जिन अलूझ गी काम गे मो, इण वास्ते मैं आपने दूध पा नी सकी के। तो वा सांप देवता भाई केवणे हूँ इतो, आजकल तो भाई खुद का बेनों का हखराई है, पण पहला सर्प देवता हा नी, बे भी आपको धर्म और फर्ज निभावता। बेन कह दियो नी तो पछे बेन ही धक्को नी देवता। तो वा सांप देवता कहियो, बोल के थारे कोंगी कमी है, मैं भाई पूरी करूं। तो वा बेन बोली के भाई दूजो तो मारे सब कुछ घणो ही है, पण मारे जामण जायो भाई नी है और पीरवास नी है के। तो बे सांप देवता पाछा बोल र कहियो के थारे अब की पड़े नी, जक दिन मने याद कर लेजे, मैं थारे आन हाजर हो जाऊं। तो वा बे आपकी इतनी बात कर बेन भाई और जिते वो देरोणी जेठोणी कुंडा भर दिया पीली हूँ और लेर पाछी घरे आयगी। घरे आई जिना धके तिवार आया, तिवार आउण ढूका जिना बे हेंग देरोणियो जेठोणियो भाई आपके सजे धजे कपड़ा दूजा मेहंदियों लगावे र के भाई मैं तो मारे पीर है ज्या और मारो भाई आई र मारी माँ है र मारो बाप है र मारे अच्छा अच्छा कपड़ा लाई र बे आपके चारों ही पोमा करे, मोटी मोटी बातों करे, फेंके, बिंगे लोणगे नहीं तो पीरवास हो, नहीं भाई हो। कवा यूं कर परी, बे तो सुबह जल्दी हेंग आपके फटाफट उठी जको काम निवेड़ दियो अन पीर ढलगी। तो बा बेन बैठी बैठी विचार करियो, काल बिलाल करियो, हे भगवान, अगर जे मारो भी भाई होवतो, मारे भी पीरवास होवतो, तो मैं भी आज पीर जावती, मारी देरोणियो जेठोणियो हेंग पीर गी है। तो बा यूं करियो जने सर्प देवता बिंगी अरज सुण ली के मारी बेन एक कलाप करे, मतलब बिलखे है। तो बो सांप देवता हा जेका वास्ता के मो एक मर्द को रूप कर और बी बेन के घरे आय गया। घरे आ परार सेठ जी ने कह्यो, बी बींदणी के होरे कने आन कह्यो के गिनायतो राम राम। के राम राम। तो के मैं थारी छोटकी बींदणी के भाई हूँ के। तो सेठ जी कहे, भाई मारी बींदणी के तो भाई है ही कोनी, थे भाई केतूं आया? तो के मैं आगो नेड़ो रिश्ते में भाई हूँ और मैं मारी बहन ने ले जावणे आयो हूँ। तो वा सेठां पूरो मन में विश्वास कर और बी नाग देवता हा पण मर्द को रूप करुड़ो हो, बोंगे हाथे बहिर कर दिया। देखो सा, सतजुग रा पोरा हा, आजकल तो हगो भाई बहन ने ले जान धके धोखो कर ले और पहला के गांव को भाई हूँ तो भी बिंगे हाथे मिलिया। और पहला की टाइम में अगर गांव को कुणी जात को कुणी आवता नी तो इतना प्यारा लागता कि ए मारा भाई है, इतो प्रेम होवतो। हगुड़े भाई हुई अगर जे दूजी जात का आवता तो ई कहता के नहीं, मारे हगुड़े हुई ए बत्ता है। आ टेम ही जिना भाई हमज और सेठों बींदणी ने भाई हाथे बहिर कर दिया। तो बहिर कर दिया ने खासी बे बोकरिया, बे बोकरिया पीरो अळगो हो और नाग देवता के रेवास अळगो हो। जिना धके जान बा पाछो भाई बोलियो, बेन के मने पहचानियो? बेन के मैं भाई नी पहचानिया। तो के थारो भाई मैं हूँ। कुण? बो हाप। तो के तू डर मती ना, अर मैं तेरो धर्म को भाई हूँ, और तू मैं सांप देवता असली रूप में आ जूं, तू मारी पूंछड़ी पकड़ ले, जको आपां दे देणी जाता रहो, इयो तम बेन टलबल टलबल आपां कना पहुंचो। तो बेन कहे, चलो कोई बात नी भाई, मैं डरूं कोनी। तो बे हाप हा जका वास्ता के मो सांप बण परा, पहला तो हा मर्द बणुड़ा, और सांप बण और बे हिरकन ढुका ने बेन पूंछड़ी पकड़ ली, सरड़ सप देणी जाती रा नाग के घरे। नाग के घरे गया जिना असली नाग की माँ बैठी ही और अन्न धन ऊं भंडार भरियोड़ा पड़िया हा, कोई चीज की कमी ही नी। तो वा बेन बेटे रात रुकी और बण नाग देवता कह्यो के हे माँ, आ मारी धर्म की बेन है और इने अच्छी सेवा चाकरी करो और इने काले मैं पाछी पहुंचा देऊं। तो माँ भी बहुत अच्छा हा, बढ़िया बोंगी सेवा करी, चाकरी करी। सुबह पाछा हखरा कपड़ा हिड़ाया और होने चांदी हूँ आपके थैला अटेचो ही जकी सब कुछ बी बेन ने भरा दी। सुबह ने पाछा रवाने की तैयारी करी, जिना के बे रुकिया नी, जिना बा माँ ही जकी सांप देवता का छोटा छोटा बच्चिया पालुड़ा हा, तो पहला दूध गरम कर, पाछो ठंडो कर और एक घंटी बजावता, जिना छोटा छोटा आ परान बे हाप का बच्चिया जको दूध पीवता। तो बण बेन बे कह्यो के माँ आज दूध मैं पाऊं, हदा थे ओने पावो। तो बेन विण विचार करियो, भोली जीवगी ही, माँ दूध गरम करन दियो, कटोरे में ठरियो कोनी, तो वो गरम दूध हो जको घंटी बजाई, बे बिचे आन गरम दूध पीवण ढूक गया सांप का। गरम दूध पीवण ढूका जिने वो कह्यो के दूध गरम हो, जिने बोंगा कईयों का मुंडा बळ गया। मुंडा बळिया जिने बे हैंग छोटकिया बचिया छिड़ गया के आ कुण है के म्हारो मुंडो बाळ दियो, म्हे तो इने डचो। जिने पण माँ कह्यो, बाया डचो मती ना, इने ध्यान हो कोनी, आ थार बेन है और इने माफ करो। जिने बच्चियों माफ करी, पछे वा दूजोड़े दिन बाईसा पाछा हारे रवाने हो गया। रवाने होया जकी टेम अन धन ऊं बक्सा भर दिया, बढ़िया बढ़िया अच्छा अच्छा कपड़ा करा दिया, हाड़ियों, सूट और बई रोवण ढूका जिना एक इत्तो सुंदर हार हो जको नाग देवता की माँ आपके बीने बेटी ने पहरा दियो। बेटी ने पहरा दियो तो बेटी ने पाछा बे सांप देवता पुगावण ने आया। पुगा परा आपके घरे और बा तो सांप देवता तो पाछा जाती रहा और बेन ने कह्यो, हे बेन, अगर अबखी पड़े तो मने याद करजे, मैं थारे पल में हाजर हूँ। तो वा यूं करन जितने बे देराणियों, जेठाणियों हैंग च्यारूं ही आयगी, आई न आपतरी में कपड़ा देखे, बाई मने मेरी भाभी आ ड्रेस करी, बाई मने मेरी माँ आ ड्रेस करी, दूजोड़ी कहे बाई मने ओ सूट करियो। तो कहे तू ही काल पीरे गी न केड़ो भाई ले जावण आयो, तने केड़ा कपड़ा करिया, थोड़ला ही बता तो दे। बण बढ़िया लारे माथे हीरा पन्ना जड़ूड़ा, बण कहे भाई मने मेरी माँ आ साड़ी करी, ओ सूट करियो, ओ माँ मने गले को बढ़िया नवसर हार दियो, और होने चांदी का बे हीरा मोती हूँ तो अटैची भरान मेली। का बोंगा तो बाका फाट गया रे, आ तो कहे मेरे पीरवास है ही कोनी, इत्ता इन कण दिया। तो वा यूं करन गले के मो इत्तो सुंदर हार पड़ियो हड़हड़ाट करे। तो वा यूं करते करते लुगायों में बात खटे। वा यूं कर परी लुगायों तीज तिवार होर उने उने भेळी हुई बातों करे, बाई हेठोंगे छोटूड़ी बींदणी है, गले के मो इत्तो फूटरो हार है, आमने गांव में राजा साहब है नी, राजा के राणी ही कोनी, हेठोंगे बींदणी गले में बढ़िया हार है। आजकल तो सब पहरावा सा कोई पाले कोनी, पहले हक री चीज होती तो राजा महाराजा पहरता, आम आदमी ने पहरण नी देवता हा। राजाशाही राज होतो हो पहला की टाइम में। तो वा यूं कर पर करते करते वा राणी के कोने बात जाती री, राणी के कोने बात गी ना राणी हटजड़ झेलियो के हे राजा, सेठोंगे बींदणी इत्तो सुंदर हार है, या तो मेरे हार लाओ और या भी बींदणी वालो हार लाओ, मैं तो पहरूं। लुगाई है के नी तिरिया हट है। तो वा राजा साहब कहे, भाई हम एड़ो हार तो कितू बिणायो है, कुण लायो है, अपने तो ध्यान है कोनी। यूं करो, बुलावा भेजो, जको सेठोंगे बींदणी वालो हार ही थारे लियावे के। तो वा उन्हों अटी उटी संदेशो भेजियो, घणाई उबा राजा साहब के, बे गया जा परा सेठों ने कहे, सेठों के हाँ, के लुगायां बातों करे के थारे छोटकी बींदणी इत्तो सुंदर हार है, बो हार है जको सेठाणी मंगायो है के। तो वा हम करे तो करे के, बींदणी डरती दे दियो के भाई आज राजा साहब मंगायो है, नी देऊं तो मने गांव बारे काढ़ देई। तो बींदणी काळजे हूँ दोरो डरती डरती लायण आज खुद की चीज देईजे कहूँ, तो भी डरता क्या करता। ले परो अन बो हार दे दियो, दियो जिना बिंगो काळजो बळियो के देखो मेरी माँ इतो सुंदर हार दियो है, मेरे गले में पहरूं हार, पण हम करूं के राजा साहब मंगा लियो, ए ले गया। तो बण बैठी बैठी काल बिलाल करियो, घरे ले जा पर बो दियो। राजा साहब नौकर राखुड़िया हार दियो, राणी ले जार देख राजा साहब बहुत खुश होया के ओहो, ओ हीरा पन्ना जड़ूड़ो, ओ मोतियों जड़ूड़ो, इतो सुंदर हार। राणी सा आपके कुनी दूजोड़े दिन जावणा, बण ठण तैयार होया, तैयार होर हार पहरियो गले के मो, हार गले में पहरते ही ओ माउन एक उनो हाप लटकण ढूक गयो। हाप लटकण ढूको, राणी सा तो डाडिया नाट्या। बो गले मो आगो नोक्यो के मरो रे, आ तो कोई डाकण है, हारी है, जादूगारी है, कुण है के गले मो, ओ तो नाग बण गयो के। तो वा यूं कर राजा साहब ही देखियो, पहला तो हार और पछे हाप बण गयो। क्योंकि बण पेट बळते दियो, होरे हा कुण दे। तो वा यूं कर पाछा राजा साहब ने गुस्सो आयो के हमार मार राणी ने खा जावतो, राणी खत्म हो जावती, अन्याय हो जावतो, के आ केड़ी लुगाई है के सेठांगे के बुलाओ पाछी के। वा जा परार बे घणाई उबा नौकर राखुड़िया जार के सेठां सेठां थोने और थारी बींदणी ने राजमहल में बुलावे। हमें हेठों भी डरे और बींदणी भी डरे, करो के भाई अगर आज कोई पाछो अपंग में नाग देवता आवे या नहीं आवे, पण हमें जाणो तो पड़ी जरूरी। वा सेठ और बींदणी दोनों ही राजमहल में गया, राजा कने जार हाजर होया के खमा बाप जी। अरे के थारे आ केड़ी बींदणी है, केड़ो जादूगारी है, कोमणगारी है, के है के? पहला तो हार और हेठोणी गले में पहरियो नो नाग बण गयो के। तो सेठ जी के बापजी मने ठा नी, आ बींदणी जाणे और बींदणी रा काम जाणे। बींदणी ने पूछ्यो, ए बोल के कठाऊं लाई? तो के सेठों, मैं तो म्हारो धर्म भाई हो और धर्म भाई हार दियो, धर्म भाई की माँ, और मैं तो गळे में घाल दियो, मने तो ठा नी, भगवान जाणे। तो के नहीं नहीं, पहला राजा कड़क घणा होता, के नहीं नहीं, साच बोल। तो हमें हाची लाइन बोले के जिते ने भगवान की कृपा हूँ हेर हप नाग देवता सभा के मों आन खड़ा हो गया, यूं ऊभा रहे परात। नाग देवता आन ऊभा रिया, बे हेंग बे थर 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 कांपण ढूक गया। के बाप जी क्षमा करो, मोने ठा हो कोनी, गलती होगी। तो के हाँ, इने डंडिया मती ना, आ म्हारे धर्म की बेन है, अण मेरी जान बचाई है और मैं इंगो धर्म को भाई हूँ। जिना पछे कह्यो तो के बाप जी हार है तो इने पाछो दे दियो राजा साहब और सेठ जी और देरोणियो जेठोणियो सब कांपण ढूकी। जिना कह्यो उण दिन ही सावण की पांचम चांदनी, उण दिन आ नाग पंचमी मनावण ढूका है। तो आ म्हारी कहानी ही नाग पंचमी की और बहन और भाई की कहानी है। आपने केड़ी लागी, लाइक शेयर कमेंट कर जरूर बताईजियो। हे नाग देवता, बी बहन ने टूटा जेड़ा सबने टूटजियो। हर हर महादेव।